कैसे आई रौरा धाम हो, छोड़ी गइल बारी हमर जान हो। कैसे आई रौरा धाम हो, छोड़ी गइल बारी हमर जान हो। परफेक्ट रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। छोड़ी गइल बारी हमर जान हो। मन के मंदिर में भोले राउर ज्योति जगल बाटे, दर्शन लाए भोले दानी मनवा पागल बाटे। मनवा पागल बाटे। मन के मंदिर में भोले राउर ज्योति जगल बाटे, दर्शन लाए भोले दानी मनवाई पागल बाटे। अखिया खोली है त्रिपुरारी कृपा करी है भोले, अखिया खोली है त्रिपुरारी कृपा करी है भोले। कैसे आई रौरा धाम हो, छोड़ी गइल बारी हमर जान हो। कैसे आई रौरा धाम हो, छोड़ी गइल बारी हमर जान हो। जान के प्राण के करब रक्षा, भिक्षा मांगे राउर भक्ता। सुल्तानगंज से जल भर लाइब, कान्हे कांवर उठाइब। कान्हे कांवर उठाइब। जान के प्राण के करब रक्षा, भिक्षा मांगे राउर भक्ता। सुल्तानगंज से जल भर लाइब, कांधे कांवर उठाइब। देव के देव महादेव रउआ सुनियो घरदानी, देव के देव महादेव रउआ सुनियो घरदानी। कैसे आई रौरा धाम हो, छोड़ी गइल बारी हमर जान हो। कैसे आई रौरा धाम हो, छोड़ी गइल बारी हमर जान हो।